सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 20 बच्छर के नीतीश कुमार शासन के हो गेल अंत, अब शुरू होत सम्राट युग। आज बीजेपी के सम्राट चौधरी लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। उनकरा साथे विजय चौधरी और विजेंद्र यादव उप मुख्यमंत्री के रूप में ले सकहत शपथ। भाजपा और जदयू से 15-15 मंत्री के शपथ लेवे के भी है संभावना। सम्राट चौधरी के गांव तारापुर में है जश्न के माहौल। सम्राट चौधरी कहलन कि बिहार के नया ऊंचाई पर ले जाम। सम्राट चौधरी के नाम के प्रस्ताव विजय कुमार सिन्हा रखलन, तब मंगल पांडे और दिलीप जायसवाल समेत 5 आदमी उनकर नाम के समर्थन कैलन। भूमि सुधार में बुलावल गेल बैठक में भाग न लेवे पर 41 गो सीओ के निलंबित कर देवल गेल। पेट्रोल 18 रुपया तब डीजल 35 रुपया नुकसान पर बिक रहा है। महिला आरक्षण विधेयक के बाद लोकसभा में सीट के संख्या 850 हो जाए। छत्तीसगढ़ के छग विद्युत संयंत्र में विस्फोट होवे से 9 आदमी के है मौत के खबर, तब 15 आदमी हो गए घायल। किशनगंज थाना अध्यक्ष अभिषेक कुमार के 5 ठिकाना पर मारल गेल छापा। सिलीगुड़ी से लेके पटना तक थे होकर फैलल साम्राज्य। पश्चिम एशिया संकट पर ट्रंप के साथे मोदी 40 मिनट तक कैलन बातचीत। ईरान युद्ध खत्म होवे के है पूरा संभावना। युद्ध में ईरान के अगले अनुमान मुताबिक 270 अरब डॉलर के नुकसान के है खबर। वाशिंगटन के कार्सन सिटी में 5.7 तीव्रता के भूकंप आयल। तुर्की के एगो स्कूल में फायरिंग होल, जेकरा में 16 लोग हो गए घायल। फायरिंग करे वाला भी खुद के मारल गोली। गया जी निकाय कर्मी के अनिश्चितकालीन हड़ताल के चलते गया जी में जगह जगह फैलल है गंदगी। मुस्कान योजना के तहत 15 आदमी के मोबाइल मुफस्सिल थाना लौटेलक। गुरुआ के भूरहा धाम में बिसुआ पर्व पर लोग लगैलन आस्था के डुबकी। 12 चट्टी के जंगल से 255 किलो डोडा पुलिस के बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई सुपर किंग्स केकेआर के 32 रन से हरा के दोसर जीत हासिल करे। आईपीएल अंक तालिका में 1 पर राजस्थान, तब सबला नीचे कोलकाता के टीम है। आईसीसी मार्च महीना के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी संजू सैमसन के घोषित कैलक है। क्रिकेटर शेन बॉर्न के बेटा कहलन कि उनकर बाबूजी शेन बॉर्न के मौत कोविड के टीका लगवे से हो गए। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।